छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। शंखधर दिवस छाय् हनी? खिउँगु थासं लुमतारा। खिउँगु थासं लुमतारा। युग युगया महापुरुष। युग युगया महापुरुष। प्वहाय्‌का झीम्ह शंखधर साख्वाः। नेपाल संवतया प्रवर्तक शंखधर साख्वाः हे खः धकाः ऐतिहासिक तथ्यत पिहां वःसां सरकारपाखें मान्यता धाःसा शंखधरयात राष्ट्रिय विभूति घोषणा याये धुंकाः तिनि जूगु खः। देय्‌या नामं संवत स्वला, नेपाः देय्‌या नयेब्वम्ह। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। शंखधर साख्वाःयात थथे राष्ट्रिय विभूति यायेगु ज्या 2046 सालया जनआन्दोलन लिपा प्राप्त जूगु बहुदलीय व्यवस्थाया दकलय् न्हापांम्ह देय्‌या कार्यकारी प्रमुख प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराईया पालय् जूगु खः। शंखधर साख्वाः। उबलय् नेपाल भाषा मंकाः खलःपाखें शंखधर साख्वाःयात नेपाल संवतया प्रवर्तक जूगुलिं राष्ट्रिय विभूति घोषणा यायेमाल धकाः सरकारयात इनाप यायेवं सरकारं शंखधर साख्वाःयात नेपाःया राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु खः। शंखधर साख्वाः सु खः, शंख ज्वनाच्वंम्ह, नेपाः देय्‌या विभूति खः, अति हनेबहःम्ह। थथे राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु दिं कछलाथ्व दशमी लाःगुलिं थुगु दिं दँय्‌दसं न्हूदँ समारोह समितिं शंखधर दिवस हना वयाच्वंगु खः। देय्‌यागु निंतिं धनया त्यागी। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। समारोह समितिं नेपाल संवतया ऐतिहासिक तथ्य नाप स्वानाच्वंगु येँ महानगरपालिकाया 15 वडा लखुतीर्थय् दँय्‌दसं थुगु दिवस न्यायेकेगु याना वयाच्वंगु खःसा छुं दँ न्ह्यःनिसें येँया शंखधर पार्कय् नं शंखधर दिवस न्यायेकेगु याना हःगु खः। जुजु मखु, मन्त्री मखु, बन्जा जक खः व। बन्जा जूसां हलिं न्यंक लुयाच्वंगु जः व। लखुतीर्थ खुसियापिं लुया जति खः व। शंखधर साख्वाः सु खः, शंख ज्वनाच्वंम्ह, नेपाः देय्‌या विभूति खः, अति हनेबहःम्ह। न्हूदँ समारोह समितिं थुगु दँ कछलाथ्व दशमी मंसिर 6 गते बुधबाःया दिं देय् न्यंकं पलिस्था यानातःगु शंखधर साख्वाःया झ्वाताया क्वय् शंखधर दिवस न्यायेकाः नेपाल संवतया प्रवर्तक शंखधर साख्वाःप्रति श्रद्धाभाव प्वंकेत इनाप नं याःगु दु। गरिबया दुःखया घाः नुगः मिखा खंकाः, सकसिगु त्यासा पुलाः देश माथं वंकाः, नेपाःमि झी उतिकं नं वयेगु मन्त्र स्यंम्ह। शंखधर साख्वाः सु खः, शंख ज्वनाच्वंम्ह, नेपाः देय्‌या विभूति खः, अति हनेबहःम्ह। राष्ट्रिय विभूति शंखधर प्रतिष्ठानं देय् न्यंकं शंखधरया झ्वाता पलिस्था यानातःगु धलः मुंकातःगु दुसा प्रतिष्ठानं आःतक 25 गू लागाय् शंखधरया झ्वाता पलिस्था यानातःगु धलः मुंकातःगु दु। न्हूदँ समारोह समितिं थुगु दँय् येँया दुनेया शहरया वडाय् शंखधरया किपा ब्वयाः थुगु दिवस न्यायेकेत नं इनाप याःगु दु। नेपाःया मौलिक संवत् नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात कयाः सफू, म्ये, उपन्यास, चिनाखँ, किपालिसें यक्व हलंज्वलंत पिदने धुंकूगु दु। झीगु खः नेपाल संवत् धइगु राष्ट्रिय भावना। झी नुगः दुने झलफयेमा न्हूदँया शुभकामना, न्हूदँया शुभकामना। शंखधर दिवस हनेगु धइगु नेपाल संवत्‌यात सम्मान यायेगु खः। उकिं झी सकलें जानाः कस्लाथ्व दशमी मंसिर 6 गते बुधबाः थःथःगु लागाय् शंखधर दिवस हने। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात लुमंकाः नेपाःया म्हसीका, नेपाःया मौलिक संवत् नेपाल संवत्‌यात सम्मान याये। देय्‌या न्हाय्‌पं, देय्‌या नामं संवत् स्वल। नेपाः देय्‌या न्हाय्‌पं। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। शंखधर दिवस छाय् हनी? छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।